प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणाधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो नमो हिरण्यवाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपदये अम्बिकापदये उमापदये पशुपदये नमो नमः ऋतकं सत्यं परं ब्रह्मपुरुषं कृष्णपिङ्गलम् उत्तरेदं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु पुरुषो वै रुद्रस्तन्महो नमो नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं जयत् सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु तद्रुद्राय प्रचेतसे नीढुष्टमाय तद्यसे वोचे वसन्तमगं हृदे सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु यस्य